अगणितसत्यभाष शरणागतपोष दयालसज्जरी विगतसमस्तदोष पृथिवी सुरतोष त्रिलोकपूतकृद्गगनधुनिमरन्दपदकञ्जविशेष मणिप्रभाधगद्भगितविभूष भद्रगिरिदाशरथी करुणापयोनिधि श्रीमद्वाल्मीकिरामायणं बालकाण्ड पञ्चविंशः सर्गः अथ प्रमेयस्य मुनेर्वचनमुत्तमं श्रुत्वा पुरुषशार्दूलः प्रच्युवाच शुभाङ्गिरम् अल्पवीर्या यदा यक्षाः श्रूयन्ते मुनिपुङ्गव कथं नागसहस्रस्य धारयत्यबलाबलम् तस्य तद्वचनं श्रुत्वा राघवस्य महात्मनः ब्रवीद्वाक्यं शृणुयेन बलोत्तर वरदानकृतं वीर्यं धारयत्य बलाबलं पूर्वमासीन्महायक्षः सुकेतुर्नाम वीर्यवान् अनपत्यः सुभाचारः सचते पे महत्तपः पितामहस्तु सुप्रीतस्तस्य यक्षपतेस्तदा कन्यारत्नं ददौ रामताटकां नाम नामतः बलं नागसहस्रस्य ददौ चास्याः पितामहः नत्वेव पुत्रं यक्षाय ददौ ब्रह्मा महायशाः तां तु जातां विवर्धं विवर्धन्तीं रूपयौवनशालिनीं जम्भपुत्राय सुन्दाय ददौ भार्यां यशस्विनीं कस्यचित् वधकालस्या यक्षी पुत्रं व्यजायत मारीचं नाम दुर्धर्षं यः शापा द्राक्षसोऽभवत् सुन्दे तु निहते रामसागश्च मुनिपुङ्गवम् ताटकासह पुत्रेण प्रदर्शयितुमिच्छति भक्षार्धं जातसंरम्भ गर्जन्ति साभ्यधावत आपतन्तीं तु तां दृष्ट्वा अगश्चो भगवान् ऋषिः राक्षसत्वं भजस्वेति मारीचं व्याजहारसः अगस्त्यः परमक्रुद्धस्ताटकामपि शप्तवान् पुरुषादि महायक्षी विरूपा विकृतानना इदं रूपं विहायाधा दारुणं रूपमस्तु ते सैषा शापकृतामर्षा ताटका क्रोधमुचिता देशमुत्साधयत्येनमगश्च चरित शुभम येना राघव दुर्वृत्ता यक्षी परमदारुण गोब्राह्मण हिता जहि दुष्टपराक्रमा न येनम शाप संस्पृष्ठा कश्चिदुत्सहते पुमा निहम तो त्रिषु लोकेशु नहिते स्त्रीवध कृते घृण कार्या नरोत्तमा चातुर्वर्ण्य हिताधा कर्तव्यं राजसूनुना नृशंशमन् नृसंंशं वा प्रजारक्षणकारणात् पातकं वा सदोषं वा कर्तव्यं रक्षता सदा राज्यभारनियुक्तानामेष धर्मः सनातनः अधर्म्यां जहि काकुत्स्था धर्मो ह्यस्या विद्यते श्रूयते हि पुरा शक्रो विरोचनसुतां नृप पृथिवी हंत मिछंती मंथरा राभ्यसूदयत विष्णुना चुरा राम भृगुपत्नी दृढ़व्रता अनिंद्रम लोकमीछति काव्यमाता निशुदिता एक बहु राजपुत्र महात्म अधर्म निरता नार्यो हताह पुरुष सत्तम तस्मा जहि मच्छासनास्नृपः इति आर्षे श्रीमद् रामायणे वाल्मीकिये आदिकाव्ये बालकाण्डे पञ्चविंशः सर्गः अथ षड्विंश सर्गः मुनिर्वचनमक्लीबं श्रुत्वा नरवरात्मजः राघवः प्राञ्जलिर्भूत्वा प्रचुवाच दृढव्रतः पितुर्वचननिर्देशात् पितुर्वचनगौरवात् वचनं कौशिकस्येति कर्तव्यमविशङ्कय अनुशिष्टोऽस्मे अयोध्यायां गुरुमध्ये महात्मना पित्रा दशरथेनाहं नावज्ञेयं च तद्वचः सोऽहं पितुर्वचः श्रुत्वा शासनात् ब्रह्मवादिनः करिष्यामि न सन्देहस्ताटकावधमुत्तमं गोब्राह्मणहितार्धाय देशस्यास्य सुखाय च तव चैवा प्रमेयस्य वचनं कर्तुमुद्यतः एवमुक्त्वा धनुर्मध्ये बद्ध्वामुष्टिमरिन्दमः ज्याघोषमकरोत्तीव्रं दिशः शब्देन नादयन् तेन शब्देन वित्रस्तास्ताटका वनवासिनः ताटका च सुसंक्रुद्धा तेन शब्देन मोहिता तम शब्दम अभिनिध्यय राक्षसी क्रोधमुच्छिता श्रुत्वा चाभ्यद्रववेगद्वयतः शब्दो विनिहि श्रुतः ताम दृष्ट्वा राघवः क्रुद्धां विकृतां विकृताननां प्रमानेन अतिवृद्धां च लक्ष्मणं सोभ्य भाषत पश्य लक्ष्मण यक्षिण्या भैरवम दारुणं वपुः भिद्येरं दर्शनासस्य वीरुनाम रयानिचा ये पश्य दुराधरशाम मायाबालसमन्विताम विनिवृत्ताम कारोम्य द्या प्रतकरणाग्रनासिकाम नहिए नामुत्सहे हम तुम स्त्रीस्वभावीन रक्षिताम वीर्यम चास्या गतिमचा पि हनिष्यामीति में मति ही ये वंब्रुवाने रामेतु तातका क्रोधमुच्छिता उद्यम्य बाहू गर्जन्ति राममेवाभ्यधावताम् विश्वामित्रस्तु स्वस्ति राघवयोरस्तु जयं चैवाभ्यभाषत उद्धून्वानाग्रजो घोरं ताटका राघवावुभौ रजो मोहेन महता मुहूर्तं साव्यमोहयत् ततो मायां समास्थाय शिलर्षेण राघव अवाकत्तु महता ततशुक्रोध न राघव शिलर्ष महत शरवर्षेण राघव प्रतिहत्योपावत करौ चिच्छेदपत्रि ततश्चिन्न भुज श्रांताम अभ्यास परीग्यती सौमित्रिरको क्रोधा धृतकर्णाग्रनाशिक कामरूपधरा सद्यः कृत्वा रूपाण्यनेकशः अन्तर्धानं गता यक्षि मोहयन्ति च मायया अस्मवर्षं विमुञ्चन्ति भैरवं विचचारसा ततस्तावस्म्यवर्षेण कीर्यमाणौ समन्ततः दृष्ट्वा गाधिसुतः श्रीमानिदं वचनमब्रवीत् अलं ते घृणया राम पापैषा दुष्टचारिणी यज्ञविघ्नकरी यक्षि पुरा वर्धेत मायया वध्यतां तावदैवैषा पुरा संध्या प्रवर्तते रक्षांसि संध्या कालेषु भवन्ति हि इत्युक्तस्तु तदा यक्षीम् अवस्म्य वृष्ट्याभिवर्षतीं दर्शयन् शब्दवेदि त्वां तां रुरोधससायकैः सारुद्धा शरजालेन मायाबलसमन्विता अभिदुद्रावकाकुत्सं लक्ष्मणं च विनेशुदी तामापतन्तीं वेगेन विक्रान्तामशनीमिव शरेणोरसि विव्याधसा पपातममारच तां हतां भीमसङ्काचं दृष्ट्वा सुरपतिस्तदा साधुसाध्वितिकाकुत्स्थं सुराश्च समपूजयन् उवाच परमप्रीतः सहस्राक्षः पुरन्धरः सुराश्च सर्वे संहृष्टा विश्वामित्रमधा ब्रुवन् कौशिकभद्रन्ते सेन्द्राः सर्वे मरुद्गणाः तोषिता कर्मण तेन स्नेह दर्शय राघव प्रजापते पुत्र सत्यपराक्र राघवाय निवेदय पात्रभूत ब्रह्म स्तवागमने धृता कर्तव्यं च महत्कर्म सुण राजसूनुना एवमुक्ता सुराः सर्वे जग्मुर्हृष्टायधागतं विश्वामित्रं पुरस्कृत्य ततः सन्ध्या प्रवर्तते ततो मुनिवरः प्रीतस्थाटकावधतोषितः मूर्ध्नि राममुपाघ्राय इदं वचनमब्रवीत् इहाद्यरजनीं राम वसेम शुभदर्शना श्वः प्रभाते गमिष्यामस्तदाश्रमपदं मम विश्वामित्रवचः श्रुत्वा हृष्टो दशरथात्मजः उवासरजनीं तत्र ताटकाया वने सुखं मुक्तशापं वनं तच्छ तस्मिन्नेव तदाहनि रमणीयं विभ्राज यथा चैत्ररथं वनं निहत्यतां यक्षसुतां रामः प्रशस्यमानः सुरसिद्धसङ्घैः उवास तस्मिन् मुनिना सहैव प्रभातवेलं प्रतिबोध्यमानः इत्यार्षे आर्षे श्रीमद् रामायणे वाल्मीकिये आदिकाव्ये बालकाण्डे षड्विंशः अथ सप्तविंशसर्गः सर्गः अथ तां रजनीमुष्या विश्वामित्रो महायशाः प्रहस्य राघवं वाक्यं उवाच मधुराक्षरं परितुष्टोऽस्मि भद्रन्ते राजपुत्रमहायशः प्रीत्या परमया युक्तो ददाम्यस्त्राणि सर्वशः देवासुरगणान् वापि सगन्धर्वोरगानपि एरमित्रान् प्रसहयाजौ वशीकृत्य जयिष्यसि तानि दिव्यानि भद्रन्ते ददाम्यस्त्राणि सर्वशः दण्डचक्रं महद्दिव्यं तव दास्यामि राघव धर्मचक्रं ततो वीर कालचक्रं तथैव च विष्णुचक्रं तथाच्चुग्रम् ऐन्द्रम् अस्त्रं तथैव च वज्रमस्त्रं नरश्रेष्ठ शैवं शूलवरं तथा अस्त्रं ब्रह्मशिरश्चैव ईशीकमपि राघव ददामि ते महाबाहो ब्रह्ममस्त्रमनुत्तमं गदे द्वे चैव काकुत्स्थ मोदकी शिखरीवुभे प्रदीप्ते नरशार्दूल प्रयच्छामि नृपात्मजा धर्मपाशमहं राम कालपाशं तथैव पाशं वारुणमस्त्रं च ददाम्यहमनुत्तमम् अशनि द्वे प्रयच्छामि शुष्कार्द्रे रघुनन्दन ददामि चास्त्रं पैनाकमस्त्रं नारायणं तथा आग्नेयमस्त्रं दयितं शिखरं नाम नामतः वायुव्यं प्रथनं नाम ददामि च तवानघ अस्त्रं हयशिरो नाम क्रौञ्चमस्त्रं तथैव च शक्तिद्वयं च काकुत्स्था ददामि तव राघव कङ्कालं मुसलं घोरं कपालमथकङ्कणं धारयन्त्यसुरायानि ददाम्येतानि सर्वशः वैद्याधरं महास्त्रं च नन्दनं नाम नामतः असिरत्नं महाबाहो ददामि नृमरात्मजा गान्धर्वमस्त्रं दयिते मानवं नाम नामतः पैशाचमस्त्रं दयितं मोहनं नाम नामतः प्रतीक्ष नरशार्दूल राजपुत्रमहायशः तामसं सौमनं च महाबलं संवत्तं चैव दुर्धर्षं मौसलं च नृपात्मज सत्यमस्त्रं महाबाहो तथा मायाधरं परं घोरं तेजः प्रभं नाम परतेजोपकर्षणं सौम्यास्त्रं शिशिरं नाम त्वाष्ट्रमस्त्रं सुदामनं दारुणं च भगस्यापि सीतेषु मथमानवम् एतान् राममहाबाहो कामरूपान् महाबलान् परमोदारान् क्षिप्रमेव नृपात्मज स्थितस्तु प्राङ्मुखो भूत्वा शुचिर्मुनिवरस्तदा ददौ रामाय सुप्रीतो मन्त्रग्राममनुत्तमम् सर्वसङ्ग्रहणं येषां दैवतैरपि दुर्लभम् तान्यस्त्राणि तदा विप्रो राघवायन्यवेदयन्त जपतस्तु मुनिस्तस्य विश्वामित्रस्य धीमतः उपतस्तुर्महार्हाणि सर्वाण्यस्त्राणि राघवम् ऊचुश्च मुदिताः सर्वे रामं प्राञ्जलयस्तदा इमे स्वपरमोदाराः किङ्करास्तव राघव यद्यदिच्छे से भद्रंते सतत सर्वं करवामवइ ततो रामः प्रसन्नात्मा तैर्यित्युक्तो महाबलैहि प्रतिगृह्य च काकुत्सह समालभ्य च पाणिना मनसामे भविष्यद्वमिति तानभ्य चोदयत ततः प्रीतमनारामो विश्वामित्रं महामुनिम् अभिवाद्य महातेज గమనాయోపచక్రమే ఇతిహర్షే శ్రీమద్ రామాయణే వాల్మీకి ఆది కావ్యే బాలకాండే సప్తవింశ సర్గ శ్రీమద్వాల్మీకి రామాయణం బాలకాండ ఇరవై ఐదు ఇరవై ఆరు ఇరవై ఏడవ సర్గలలోని సంస్కృత శ్లోకాలకు తెలుగు వివరణ ఆధారం శ్రీమదాంధ్ర వాల్మీకి శ్రీవాసుదాసకృత రామాయణ క్షీరారణవ మందరం రామలక్ష్మణులు విశ్వామిత్రుని వెంట తాటకారణ్యంలోనికి ప్రవేశించారు శ్రీరాముడు విశ్వామిత్ర మహర్షితో మునీంద్ర యక్షులు శారీరకంగా బలహీనులు అంటారు కదా యక్షిణి అయిన తాటకికి వెయ్యి ఏనుగుల బలం ఎలా వచ్చింది అని అడిగాడు సంతానము కొరకై సుకేతుడనే యక్షుడు తపస్సు చేయగా బ్రహ్మ అతనికి వేయి ఏనుగుల బలమై అందమైన కూతురుని అనుగ్రహించాడు దాని భర్త సుందుడనేవాడు అగస్త్యుని చే శాపగ్రస్తుడై మరణించాడు దానితో తాటక తన కుమారుడైన మారీచునితో కలిసి అగస్త్యుని మీదకు పోయింది అగస్త్యుడు కోపగించి మారీచుని తాటకను భయంకర రాక్షసులుగా కమ్మని శపించాడు ఆ తరువాత వాళ్ళు ఆ ప్రాంతంలో నర సంచారము లేకుండా చేశారు కుమార రామ నీవు ఆ రాక్షసిని హతమార్చి లోకాలకు శాంతిని చేకూర్చుము అన్నాడు మహర్షి విశ్వామిత్రుడు నాయన రామ ఆమె స్త్రీ కదా ఆమెను ఎలా హతమార్చాలని ఆలోచిస్తున్నావేమో ధర్మ మార్గము తప్పిన వారిని లింగ భేదము లేకుండా ధర్మస్థాపనకై హతమార్చవచ్చు అని ఎన్నో ఉదాహరణలు చెప్పాడు రామచంద్రుడు ధర్మాధర్మముల గురించి నేను ఆలోచించ పని లేదు నా తండ్రి మహర్షితో పంపుతూ నాయన నీవు ఈ బ్రహ్మర్షి చెప్పిన పనులన్నీ విచారించకుండా ఆచరింపుము అని ఆదేశించాడు నేను ఆ విధంగానే చేస్తాను అనుకున్నాడు విశ్వామిత్రునకు నమస్కరించి తన కోదండాన్ని ఎత్తిపట్టి వింటి నారిని లాగి వదిలాడు అప్పుడు పుట్టిన ధ్వనికి దిక్కులు పిక్కటిల్లాయి చెబులు పగిలే ఆ ధ్వనితో తాటక భూమి అదిరేట్లుగా అడుగులు వేస్తూ వచ్చి వారి మీద పడింది వచ్చిన తాటకిని రాముడు లక్ష్మణులు అమిత ధైర్యంతో కలిసి ఎదిరించారు విశ్వామిత్రుడు ఒక్కసారిగా హుంకారము చేసి తాటకకు రామలక్ష్మణులకు మధ్య నిలిచి రామభద్ర నీకు జయమగుగాక అని దీవించాడు తాటక వారి మీదకి మహోగ్రంతో దాడి చేసింది త అదృశ్యమై తన మాయా బలంతో రామలక్ష్మణుల మీద దుమ్ముతో కలిసిన వాన కురిపించింది రాముడు ధ్వనిని అనుసరించి భయంకరమైన శరసంధానము చేసి తాటకను హతమార్చాడు విశ్వామిత్రుడు సంతోషించాడు రాముని కౌగలించుకొని నుదుడు ఆఘ్రాణించాడు భయంకరమైన రాకాసి హతమారిపోవడంతో దేవతలు సంతోషించారు ఆనందపడిన దేవరాజు ఇంద్రుడు విశ్వామిత్రుని కలిసి మహర్షి కేవల బాణముల చేతనే ఇంతటి రాక్షసిని చంపిన ఈ పరాక్రమవంతుడు రామునకు సమస్త అస్త్రదానము చేయమని కోరాడు దానితో విశ్వామిత్రుడు నాయన రామ ఈ రాత్రికి మనము ఇక్కడ విశ్రమిద్దాము అని ఆ మూడవనాటి రాత్రి ఆ వనంలో శయనించారు తాటక చావుతో ఆ వనమంతా శోభాయమానంగా మారింది సంధ్యావిధులు అయిన తరువాత ఉదయం విశ్వామిత్రుడు రామునితో రామచంద్ర నీ నడవి నడవడికి చాలా సంతోషించాను నీకు సృష్టిలో ఎవరినైనా జయించగలిగే శ్రేష్ఠములైన అనేక అస్త్రాలను ఇచ్చేదను గ్రహింపు అన్నాడు అప్పుడు శ్రీరాముడు ఆచమించి ఆ అస్త్ర మంత్రములను గ్రహించాడు దండచక్రము ధర్మచక్రము కాలచక్రము విష్ణు చక్రము ఐంద్రాస్త్రము భయంకరమైన వజ్రాస్త్రము శివశూలము బ్రహ్మశిరము ఐషకము బ్రహ్మస్త్రము మోదకి శిఖరులను రెండు గదలు వరుణపాశము వారుణాస్త్రము ధర్మపాశము కాలపాశము ఆర్ద్రము శుష్కము అని పేర్లు గల యశనులు అనగా పిడుగులు నారాయణాస్త్రము పైనాకము అగ్నిదేవతాకమైన ఆగ్నేయాస్త్రము శిఖరాస్త్రము వాయువ్యాస్త్రము హయ శిరోస్త్రము క్రౌంచాస్త్రము రాక్షసులు ధరించి తిరుగు కంకాళము ముసలము కంకణము కాపాలము వీనిని ఇచ్చినాడు ఇదిగాక వైద్యాధరాస్త్రము నందగమను ఖడ్గము మానవాస్త్రము గాంధర్వాస్త్రము ప్రశమనము పశ్ ప్రశ్వాపనము భాస్కరాస్త్రము దర్పణము శోషణము సంతాపనము విలాపనము కందర్పునకు ప్రియమైన దర్పకాస్త్రము పైశాచాస్త్రము మోహనము సంవర్తకము దామనము సౌమనము మౌసలము సత్యము మాయాధరము తేజప్రభాస్త్రము సౌమ్యము త్వస్త్రమైన సుధామనము భర్గాస్త్రము సీతాస్త్రము సౌరాస్త్రము ఈ అస్త్రములన్నీ రూపములు మహాబలవంతులు అయినవి వీటన్నిటినీ శ్రీరామునకు ఆయన అనుగ్రహించారు ఈ విధంగా విశ్వామిత్ర మహర్షి ఇచ్చిన అస్త్రములను స్వీకరించిన శ్రీరాముని ఎదుట సకల అస్త్రదేవతలు ప్రత్యక్షమైనారు వారిని తన హస్తములతో స్పృశించిన రాముడు పనిపడినప్పుడు మిమ్మల్ని తలచుకుందాను మీరు వచ్చి ఆ కార్యాన్ని చక్కబరచండి అని ఆ అస్త్రదేవతలను కోరాడు ఆ దేవతలందరూ అంతర్హితులైనారు శ్రీరాముడు సంతోషముతో విశ్వామిత్రునికి నమస్కరించాడు స్వస్తి మన సంస్కృతి వాంగ్మయము అపురూపమైనవి రామాయణ భారత భాగవతాలను తరువాతి తరాలకు వినిపించాలనే మా తపనను లైక్ చేయడం సబ్స్క్రైబ్ చేయడం ద్వారా ఆశీర్వదించండి మీ అమూల్యమైన అభిప్రాయాలను తెలియచేయడం మాత్రం మరచిపోకండి